एक आरास दिया है, यो के धुमा तो है, नू बताओ। इसी रीत तो मन्नै किसे घर में ना देखी, चाहे 10 बहू हो अर चाहे दो, धूम बराबर घलै हैं उनकै। तो बेटी, काम तो ताम कर ल्योगी। मैं तो एक उम्मीद कर रही बेटा तेरे तै, मन्नै या पोता या पोती दे दे भगवान, अर मैं भी खिला ल्यूं। पेड़ हो ना तो फल फूल तो फेर देगा भगवान, चिंता करण की बात कोनी। कोई बात नहीं, जो म्हारे नसीब में लिख राख्या ना, वो ही मिलेगा। बस माँ कै तावळ होगी थी, फेर कड़ै सबर है। पाछै पड़ गई मेरै, तू ले जा, स्कूटी पे ले जा, तो चली गई मैं। सच्ची बात ना बता चुपचाप। कि मैं आखिरी बार पूछूं बस। पर मैं झूठ कोन बोल रही मैं। सुणो सो के, होक्का पी जाइयो, किमे सोचियो ना घर के बारे में। के सोचणा है? ये बढणी का तो होंदे कोनी। अरे छोटणा नै ब्याह ल्या रे। फेर उसके बस की बात है बेचारी के? नू बताओ नै, भगवान जब चाहवैगा, जब बालक होंगे, नू ब्याह में करी जा सै। यो आ गया, उरै आ रै। के हो गया माँ? मैं नू कहूँ थी बेटा, तू ब्याह करा ले, इस तेरी भाभी का तो होंदे कोनी है। अर भाई मैं के आड़ै बैठी रहूंगी, सारी पोत्यां नै खिलाऊं सूं मैं भी, मेरा भी जी करै सै। एक बात बता माँ, भाई अर भाभी बूढ़े हो गए के, हो जाएंगे? भाई, दो तीन घरां के बढ़िया रिश्ते आ रहे सैं, खानदानी परिवार सै, अर यो मौका चूकण कोन द्यूं मैं। अर तेरी माँ कई दिन हो ली गेली बढ़ रही है। तो बाबू, माँ नै के और किमे काम सै? ब्याह का काम सै बस यो। तू सोचै है मेरे भी टाइम तै हाथ घल जा, पर मैं ना करवाऊँ इब ब्याह। बेटा, ब्याह तो करवा ए सै रहेगा। माँ। अर किसी बावली बात करै सै, सारी पोती खिलाऊं सूं, मैं भी खिलाऊंगी। अर बताऊं, आंगनबाड़ी में इतना इतना सामान ल्याऊं सूं। किसी चीज की कमी है के माँ अपणे? तो किसी बावली बात करै सै? तो कहण लाग रही तू, आंगनबाड़ी में तो इतना इतना सामान ल्यावै हैं। फिर? दड़िया तो घर भरया ठाडा। भरया रहेगा, गवर्नमेंट का सै वो तो हम लेवांगे। हाँ, गवर्नमेंट का सै, बस। ये बोली थारी बात है। बाबू, बात या है, मैं कोनी करवांदा इब ब्याह, खेलण खाण दो मन्नै को दिन सुख शांति तै। अरे नवा बहू आए पाछै, इब यो ल्या दे, इब वो ल्या दे, कोनी है। अरे टाइम सिर जो काम हो जाया करै, वो ठीक हो सै, समझा ना? इब तो लोग मेरे आड़े करै हैं, बाद में मन्नै आड़े काढणे पड़ेंगे, अभी मेरे छोरे रिश्ते करवा दे, बूढ़ा हो जाएगा जब। मैं तो गलत टाइम पै आया घर नै। हाँ। खेत में ही पड़्या रहंदा तो बढ़िया। दुनिया का छोरयां का होंदा कोनी, अर म्हारल्यां के ऊपर नाड़ हो रही सै, चुपचाप करवा लिए, ठीक सै नै? हाँ। तेरे तै सौ बात की बताऊं, मन्नै बालक पसंद आ गया ना, उड़ै सिर पुचकारे हूँ मैं। ठीक सै ना? नाटना चाहिए। तो फिर मेरे तै पूछो ही क्यों थे, जब तुमने यो ही काम करणा था तो? बेटा, पूछणी जरूरी हो सै। तो एक फिर मानदे भी कोनी। मानां कोनी, तेरी कोन चाल, चल। अर खेत में भी चला जाया कर, के हाल हो रहा बाड़ियां का, जाई देख। वो तार सै ना बेटा, सारे तोड़ राखे सैं, अर वो पिलर लाए थे ना, वो भी गेर राखे सैं, बेरा ना किसनै गेर दिए। झूठे खागड़ां नै गेर दिए, सारे और आदमी गेरेंगे। एक बार खेत में जाके देख के आ माँ, सारी हाण खेत में ही रहूँ हूँ, सारे काम पेटेंट है खेत में, ठीक है। फिर वो पड़ोसी झूठ बोलैं सैं, बोले थारे वो पड़े हैं तार तूर और वो है। 10 दिन पहलां की बात थारे तै आज आके बताऊंगे, तो न्यूए पड़े रहेंगे के? मन्नै अपणा खेत ना दिखता के? ठीक सै, तो आज मैं चालूं खेत में। हाँ, तू मार आइए गेड़ा। हाँ। ठीक है, शाम नै प्योद भर के आऊं ना, जब मेरी गैल चाल पड़िए। ठीक है, रोटी खा ले तू। और घाल दे भाभी रोटी। हाँ, बालक नाट्या करै, शर्माया करै बालक। हाँ। ठीक सै, धीरे धीरे मान गया, बढ़िया हो गया। ना मान जाए। कोई बालक ढंग का देख के फट देणी रिश्ता कर ले। और? बस, तन्नै भी सुख हो जाएगा। मन्नै तो बस पूछै ना, सारी नू कहैं थारे बढणी के कोनी होंदे, छोटणे नै ब्याह ल्यो। कोई बात कोनी, के बेरा वा भागवान आ जा, साल भर में गोदी भर जाए। अरे के टिकट सी काटण लाग रही है, 1 घंटा टेक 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 टेक। थामनै के मतलब है? थामनै कोई टेंशन सै? सो आराम तै, अपणी नींद पूरी करो। सुण के दे तू, आगे सिर के ऊपर नाखून काटेगी। भैंस के खुर बणाओ ना तो भी इतना शोर ना हो। तू करण लाग रही है? किमे बात हो तो बता दिया कर। क्यों? तो नू दिखण सुत्या आदमी। बात का बेरा कोन के थामनै? के? रोज बता। रोज ढोल बजाऊं मैं एक एक बात नै लेके। रोज नई बात रहता है दिमाग में, आज के लिए वो बता दे। एक तो सुण लो पहले ढंग तै, रोज तो नहीं जद ल्याऊंगी ना। बता, सुनता हूँ भी ना। लोगां के 1 साल बालक ना हो ना, तो दवाई पाणी लेणा शुरू कर दे हैं। अच्छा। बढ़िया बढ़िया डॉक्टरां के दिखाण लाग जा हैं। अरे 4 साल हो गए थामनै, कोई सुध बुध ए कोन्या। ये तो किस्मत आगे हो, होणे होंगे जब हो जाए बालक, दवाइयां तै बालक हो। आई सै लेके नई बात। दवाइयां तै बालक तो कोनी हो, पर जो प्रॉब्लम है वा तो ठीक हो जाएगी। दिखा ल्यो क्यों ना कोई डॉक्टर नै? जिन डॉक्टर दिखाए थे, उन्नै जा कर दी। हो गया उनका आराम। के बात? इसे कौन से डॉक्टर कन ले गए? दो तीन बार बता दी मैंने उस डॉक्टर के बारे में, जयपुर लेके क्यों ना जांदे? मेरी दोस्त भी गई थी, उसका हो गया देखो बालक। आड़े है जयपुर? तो कित हो चाहे, बालकां खातर तो बेरा ना के के कर दे माँ बाप। 5 घंटे लागेंगे जाना जाना में। फिर मन्ने बिठा दो बस में, मैं चली जाऊंगी। 2 बजे ले चालूं तन्ने। मैं मजाक कोनी कर रही, समझ गए? उरे डायलॉग बाजी करने की जरूरत ना है। तो बता दे कद चालना है, क्यों छाती पर है? कितनी बार बताऊं? एक बार भी बूझी है बैठ के या बात? अब उस डॉक्टर का जिक्र कर रहे थे, कित है, कित ना, के है, के नहीं, बूझी तमने? तो सुण्या कर, बोल्या कर घाट, ठीक है? एक्सप्रेस की ढाल ले चलूं। फिर कहूंगा परसों चालां, परसों तो वो काम था जी। किमे काम कोनी मन्ने, कद चालना वा बताओ इब। तड़के चाल मेरी उड़ता ही। ठीक सै तो बाबू पर रुपये ले लो और चालो। प्लाट बिकवा दूं? तो भी नू मान लो 30-40 हजार रुपये तो लागेंगे एक बार तो। पड़े हैं खाता में तो फिर। अगर जरूरी मांगने बाबू पै? ना कोई ना, पड़े हैं तो फिर क्यां नै मांगो, मैं क्यों कहूंगी? मेरा बैठ जा, बहू डॉक्टर दिखाण। हाँ, यही काम करोगे, करण वाले काम तो कदे करे ना गए थारे पे। तू रही सारे काम सही करना, सारे थोड़ी आया रहो। सिर पर टेक लिया है ना। सो लिया? आँख लाग गई थी, फिर ये आ गई थारी बोड़िया। हाँ बेटा, नींद तो तेरी आंख्यां में न्यू की न्यू रह रही सै। आँख लाग गई थी इब्बे, इब्बे आके जगा दिया ना। कोई बात नहीं, सो लिए बाद में। हाँ भाई। एक बात कहूँ था मैं। कहो। परवीन के ससुराल आळां के कई बार फोन आ लिए भाई। के कहा? न्यू कह कर ल्यो ब्याह भी। तो मेरी कौन सी मोहर लागणी है फिर? अच्छा बेटा, बड़ा सै तू। बड़ा, थारे तै बड़ा थोड़ी हूँ। भाई, मैं बताऊंगा कौन सी मोहर लागणी है, कितने रुपये इकट्ठे कर रहा है। देख्या? असली बात है क्या? हाँ, बीमारी तो आड़े दब रही है। तो तेरी माँ नै के बेरा भाई? मन्नै बेरा था ना। खर्चे कितने होंगे? तो डायरेक्ट यह बात कहूँ भाई, रुपये का एक पड़े हो बता। तो बेटा, एक बात बताओ ना, तेरे पे पड़े हैं वो भी काम आणे हैं, जो म्हारे पे पड़े हैं वो भी लागणे हैं। कै रुपये लगाओगे? वो तो देख, जितनी प्रिया के टूम चढ़ाई उतनी उस बोड़िया चढ़ानी पड़ेंगी। और भाई घरे बैठी है, वहाँ हथियार बनवा के ना। ना भाई, मैं तो मेरे बुढ़ापा खातर राखूं, मैं मेरी टूम खाओ क्यों ना बुढ़ापा में? ना बाबू, बेटा तो किमे करो, मैं ना दूं अपनी टूम। कर ले बात, ले ले। किसी बात को है, माँ का चा चढ़ जा, छोरा का ब्याह होगा, वो ना भाई, टूम ठीक सै, मैं तो अपने बुढ़ापे की रोटी। ओ डट जा, सुनार भी उधारे नै दे दे या उधारी भी कोनी देगी, कदे नहीं सोचता उन्हें। सुण गया? रहेगी बात भाई, कोई बात कोनी, इसा अपना पल्ला कोनी मर रहेगा। मैं किमे घाट बात होगी तो मैं कर लूंगा। ना उधार दी पे ले लेंगे एडवांस की 5-7 लाख जो थोड़े की, कोई बात कोनी वो तो। इब न्यू है भाई, यो आखिरी ब्याह है अपने। कदे फिर थारे बालक चिलक होए, इतने कौन जीवे कौन मरे, धूम धड़ाका तै करांगे भाई। वो भी भगवान की दया तै कोई कमी तो सै कोनी। Our new कह रहे स्याणे आदमी भाई, ब्याह में अर छेज में पीसे की जरूरत पड़े ही पड़े। या बात तो है बाबू, ब्याह में कितने रुपये लगा लो उतने कम। कढवा लूंगा, किमे खाता में पड़े हैं मेरे, किमे आड़ती पै तै ल्यूंगा एडवांस। देख लो कद का केस सावा लिकड़ा अपना कर लो नक्की, कोई बात नहीं। ठीक सै भाई, केड़ी सही भी दाणे लिए काढ़ और पंडित नै बूझ के नै और कढवा ले सावा। कढवा ले सावा, कोई बात कोनी बाबू, कढवा ले, जाना कर रहा हूँ। वो तो कढवा ले हाँ भाई, लेकिन घर का ब्योंत देखना जरूरी था पहले, तेरी सलाह लेनी भी जरूरी थी तो बेटा। कोई दिक्कत हो बाबू, कर ले, बता दियो जितने जो तो। बस ठीक है फिर। ठीक है। हाँ, सो ले तू इतने फिर। वो मोटर आला नै कह दो किमे सामान लेगा, वो कोट पैंट कोई शेरवानी किमे समाणी है, पाछो ल्याऊंगा, इसे को पेट पड़ जाएंगे वो नाप के। अरे तू जाइए उसकी गेल, इतना ज्ञान थोड़ी जो उसनै है भाई। मानना भी तो कोनी। मान लेगा। मैं सब किमे। मान लेगा वो तो। मेरा क्या है कानून है? वो तो ब्याह की भी नाटै था, सुण गया मेरी बात? हमने तो जबरदस्ती ब्याह की तो सही नाटै था, कमाणा बस का है कोनी, खाणा सोणा जरक्स है। असली बात तो यह है। हाँ, नाटै है ब्याह की। भाई, हमने हमारा फर्ज पूरा करना पड़ेगा, सुण गया मेरी बात? चाहे नाटो चाहे हाँ भरो, हम फिर गंगा नहाए हो जावांगे, अपना कमाओ और खाओ भाई। छोटनिया कड़ै? वो भी जा रहा होगा किन्ने ने। वो के करना टिकट सै? उसके यार दोस्त इतने हो रहे हैं, उसके समझ में कौन के पंजा नीचे क्या आ रही है, घर आए घूमते का। 2 मिनट आओ, रोटी खाण खातर जिद्दे। वो तो तेरी माँ ने लाडा रखे हैं ना, देखा दी पर जोत मार दे उसके दो चार, जब ठीक होगा वो। मैं तो डांट मारो जब भी न्यू की ना बेटा, बालक सै। जूत कुकर मार दे। ना, कोनी मारा जी, कोनी मारा। हे भगवान, खा लिए भाई लुगाई ने। अरे उन्हें सुधारण खातर कहूँ मैं, तड़के ही लगड़ा है, रात ने आगी बढ़ाओ घर ने। इतना बावला ना है वो, कह्या ते मान जा, जूत मारण की। कोना मार दे, कोना मार दे माँ, मन्ने टेंशन। और भाई सुन ले, धूमधाम ते करूंगी। मेरा तो पाँच का सै। के धूमधाम ते करेगी? ब्याह। फिर तै के करे, हम भी करांगे तो, हम के हाँ, कदे न्यू जाणो बाबू बेटा मुट्ठी करड़ी कर रहा, वो ना करण दूंगी। कोन्या करां माँ, हम तो। हाँ। तन्ने बरतणे उतने बरत लिए बस। ठीक सै। हाँ। ये बात वहाँ आता हूँ। ल्याओगी आड़े, उन्हां ने ताण साले टूमां में तै टूम भी कोन्या काढ के राजी। चौनी कोन्या देवे, अर धोरे धरी राखेगी। बहू के देखो, मुँह दिखाई के देगी या। के हाँ, आगे दे दी, गाल देगी उन्हें। ठीक सै फिर, लेट ले तू। ठीक सै। वंशु, मंगलसूत्र घणा ही सुथरा बनवा दिया माँ ने। देखिए, मन्ने भी कई बै कह ली के चैन लंबी करवा दो, करवांदे कोनी, जो टिकड़ा भी छोटा ही लागे है। पर कोई ना। वंशिका, प्रिया, ले बेटा, आ दिया सो सुनार ने, सुनारा छोरा पकड़ा के गया ही बाइक पे। देख, तेरी पसंद का बनवा दिया। बहुत सोहना है माँ तो। है ना? पर माँ, मैं के बेटा? ना, ना, कुछ ना माँ, सोहना है हार तो। हाँ, 2-3 तोल्या का बनवा दिया बेटा। न्यू है छोटी सै सारया में, के रोज रोज तो टूम बने कोनी। हाँ माँ, सही बात है। हाँ, और पहर लिए बेटा, नीचे जाके पहर लिए, चाहे पाछे पहर लिए, शीशा में देख के। ठीक सै माँ, थम बतला लो, मैं थोड़ा काम कर लूँ। कर ले बेटा। देख बेटी, पसंद आया ना तने? हाँ माँ, बहुत प्यारा। हाँ, और देख, काम की चिंता ना करिए, बड़ी आप कर लेगी। माँ, आप काम की टेंशन ना लो, हम दोनों देरानी जेठानी मिलकर कर लेंगे। ठीक सै बेटी, काम तो तम कर लोगी। मैं तो एक उम्मीद कर रही बेटा तेरे ते, मन्ने या पोता या पोती दे दे भगवान, और मैं भी खिला लूँ। ठीक है ना बेटा? ठीक है माँ। हाँ, इस चीज का थोड़ा ध्यान राखिए। सारियां का पोता पोती हो रही सै बेबे, उनका भी मन्ने जाए ओड़ी सूं, मान तान भी करे ओड़ी सै, और भगवान मन्ने भी दे दे, मैं भी खूब करूँ। टेंशन ना लो माँ, हो जाएगा सारा। ठीक है बेटा, हैं, अपना ध्यान राख, और दाऊ रोटी बनाओ और खाओ, खुशी तै रहा कर। ठीक है, और कोई चीज की जरूरत हो ना, परवीन ने कह दिए, आप ल्या देगा, मैं पीसे दे दूंगी उसने। ठीक है माँ। ठीक है, हाँ, और तू पहर लिए तेरा। ठीक है। जी तो लाग रहा वंशिका? हाँ, सही लग रहा है। देख, मैं तेरे तै घणा कुछ ना कहता, बस न्यू कहूँ हूँ, इस घर में मिलजुल कर रहिए। ठीक, भाभी ने 5-4 साल हो गए होंगे आई ने, आज तक चूं की भी आवाज़ ना आई है, ना कदे माँ के आगे बोली, ना कदे म्हारे कुणसे भाई आगे बोली। बाबू आगे तो हिम्मत है किसकी हो है बोलने की। ठीक है, तो तू भी न्यू रहिए। ठीक है जी। फालतू ना बोलिए किसे ते। ठीक है जी, मेरी तरफ तै आपने कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा। मन्ने तेरे ते यही उम्मीद सै। अरे देख, एक बात और बता दूँ तन्ने, अपना जमींदारे का काम, ठीक, आधी हाण मैं खेतां में रहूँ हूँ, आधी हाण घर में रहूँ हूँ, ठीक, तो इसा ना हो जा अक मेरे ते ना हो यो काम, मेरे ते वो काम ना होवे। आप टेंशन ना लो जी, सारा काम कर लूँगी मैं, कोई दिक्कत कोनी आवे आपने। बस, और तो क्या मना करता मैं तेरे ते, अर कोई चीज़ की जरूरत पड़े ना, बेझिझक बता दिए। मेरे ते शर्मावे तो माँ ते बता दिए ना, तेरी जेठानी रही बराबर की, ना, ठीक, उसते बता दिए। ठीक है। ठीक है। हाँ। इब किमे खावण पीवण ने जी करदा वो ल्याऊँ? मैं ल्याऊँ, आप के ल्याओगे? ना, ना, इब तो तू नई नई सै, मन्ने बता दे, बाहर तै किमे खावण ने जी करदा हो? ना, ना, कुछ भी। क्योंकि देख, आजकल की चाउमीन बर्गर इनकी लाड़ी होया करे। अरे म्हारे घर में वो अलाउड भी कोन्या। क्यों? म्हारा बड़ा भाई बड़े सत्यवादी है। अच्छा। वो ना बड़न दिया करे इन चीजां ने घर में। न्यू कहेगा, दूध खाओ, वो दूध पियो, दही खाओ, तो कदे घास बनवा लो। फिर? हैं? कदे मन हो खाण का फिर? कदे मन हो तो लुकमा छुकमा बाहर खा के आवां। ठीक है जी, मैं आपने बता दूंगी। हाँ, बस न्यू राजी राजी रहिए। ठीक है जी। ले मैं जा आऊँ एक बार यार दोस्तां में, उनते भी पार्टी देनी है। ठीक है जी, जल्दी आ जाओ। शहद शहद पी ले। बाबू बाहर ने गया, इब ना आवे। तो भाई तो आ जाएगा। उन्हें के बेरा, होका क्यूकर पिया करे, उस पर तो भाषण सुन लियो कितने। या बात भी ठीक है तू। भाई आ गया। भाई, आजा, बैठ जा। शर्म आ गई थोड़ी बहुत। क्या हो गया? फिर भी। यो तो बाबू खातर लाया था मैं भर के, वो भी भाई बाहर चला गया। फिर तू पीने लग गया। अरे गैल ना प्या, क्यों बिगाड़ी ना? तेरे तै नाट्या था मैं उस दिन, इन धोरै ना बैठा कर, तेरा जी ना लागे। मैं तो आड़े तै घरां कर जाऊँ, इसने बोट लिया। अरे फिर यो भाई, तने जेल में बंद करवाए बाबा कुआं। आण जोण के बालकां धोरै तो बैठा ही कर भाई, किसी बात करो आप? फिर होक्का पीवा के? होक्का तो पीवा ही है यो कदे तक। कर लेण दे ना, इसका तो लिया ब्याह। ठीक है। वो पेपर खातर पूछी थी मैंने, पेपर की तैयारी किसी चल रही है? तेरी तैयारी तो मैं करवाई दूंगा कुआं, बस कहाँ होंदा ना। फिर कई दिन हो छोड़ देना। इसकी के पांच ईंट लागेंगी, यो भी ब्याह जाएगा टाइम सिर। ब्याह जाएगा तो लिया बराबर है, तन्ने तो मतलब कोनी, तेरी जिंदगी होली बर्बाद। ये पढ़ा छोटने ने पढ़ लेने दे, किमे कर लेने दे। पढ़ लिया कर भाई, मेरे धोरै ना बैठा कर, क्यों मन्नै भी सुनवाया करे? पेपर खातर बुलाया था भाई, वो सीईटी का पेपर है ना। खातर भाई। पहले मत कर दियो धन धन। भाई तू तो जा अपने घर, आइयो हमने तो बस। भाई, मेहनत करनी तो अपना हाथ में है। ये हुक्का पीण वाली मेहनत है। हुक्का भाई, मन्नै तो पिया ही कोनी। उड़ै तो देख्या पहले मन्नै, कदे बावला समझता हो ना। जो धोरै बैठा है ना, वो मतलब सारे हुक्के पीवै ही हैं। एक आधी घूंट बाबू तो ना बना। ना, एक आधी घूंट। तेरे इधर धुआं का था। बाबू तो लुकमा छुपमा एक आधी घूंट मार लिया, हाँ, वा पोल तू खोल दिए। क्या खातर? बाबू खातर है वो पायो। नाटो तो बाबू ने भी, मानत कोनी। ठीक है भाई, आगे ध्यान रख ले, टाल कर दे पीने को। कोचिंग में चले जाया कर। ठीक। तो टाला मारा, हुक्का पियोगा वो। ठीक है भाई, जा भाभी बुलाओ भीतर। इतना बुलाओ है। अंदर देना मारवा। भाई, पी लेने दे। कर दे उड़ा। आ दोबारा हाथ भी ना लाइए। ठीक है, ले मैं इसने दे के आऊँ। कर दूंगा ना, अंदर है ना। के ढूंढो? ढूंढू क्यों? पंखा तारे किधर था बैठा मैं, खड़ा हो। वो तो बाबू ले गया दुकान पर। मैं न्यू कहूँ थी, ये माँ के अच्छे काम है कि न्यू बताओ, फिर थारे तक कहूँगी तो थाम न्यू कहोगे, तेरे धोरै तो रोज एक नई शिकायत रहे। ये भी क्या बीमारी होगी? तरीके तै पूछा करो किमे पूछना हो, या आडे बांगे ना बोल्या करो। हवन कराऊं फिर पहले। हवन कराऊं। बता क्या बात? माँ ने उसके दो तीन टूम फालतू घाल राखे हैं, एक हार आज दिया है, क्योंकि धुमा तो है, न्यू बताओ। इसी रीत तो मैंने किसे घर में ना देखी, चाहे 10 बहू हो और चाहे दो, टूम बराबर घले हैं उनके। कद हुआ था ब्याह? 4-5 साल हो गए होंगे। चाहे कद्दे होया हो, आज तै 5 साल बाद छोटना का होगा ना, तो उसका भी इतनी घलेंगी जितनी मेरे घाली थी। ना। क्यों? एक दो फालतू घलेंगी। क्यों घलेंगी? टाइम के हिसाब तो है, जुगाड़ के हिसाब से ब्योंत सी घलगी, ये ब्योंत ठीक से इसी घलगी, आगे और बढ़िया ब्योंत और घल जाएंगे उसका। अच्छा, इसका मतलब तो माँ काल नै अगर बंटवारा करेगी तो तीनों बहुआं की टूम कट्ठी करेगी और फिर तीनों में बराबर बांट देगी। जिस जिसकी टूम उसने मिल जाएंगी। अच्छा, फिर भी लठ बाज जाएगा तो बराबर बट जाएंगी। कोई दिक्कत है तेरा? बराबर कोनी बटे, बहम है थारा। जब बराबर बटनी हो ना तो बराबर घाल ले माँ, कम ज्यादा कोनी करे। तेरे क्या दिक्कत होगी तो फिर? किते बाहर बेचे होगी क्या? असली बात का थमने कोनी बेरा, पर मन्ने बेरा है। और टेम गैल थमने भी बेरा पट जाएगा, मैं दिखा दूंगी। बता दे तू इतनी अंतरी। क्या ना बता दे? तो? थारी आंख्या पे तो पट्टी बंध रही है थारे माँ बाबू के नाम की, थमने उन तो फालतू कुछ ना दिखता। तेरे तो कोनी बंध रही ना? के? पट्टी। मेरा तो कोनी बंध रही, जब ब्याह के कही है मैंने। कोनी बताना, टेम आओगा जब भी बताऊंगी। ये पहली नहीं और बेच दूंगा कुआ, घणी बकवास करेगी तू। तो मुझसे ये काम हो बने कि मैं। बहू ठीक काम कर ले क्या? ना, ठीक कर ले सारा। और बखत तै उठ ले, कह दी बेटी इस टेम उठ लिया कर, और नहा धो के अपनी रोटी बना ले, चाय पानी टेम पर कर ले। ना ठीक सै, नया बालक सै, किमे ना आंदा में तो बेटी बेटी करके समझा दे, सर पर नहीं चढ़े उसके। ना, आराम तै कर ले सर, ना आंदा हो मैं कर लूँ, किमे कह के करवा लूँ। कोई बात ना है। हाँ। और इन्हें न करना सदाए। बस। राम राम जी। राम राम। राम राम जी, राम राम। ठीक हो? हाँ जी। ले कुर्सी दो। हाँ, ठीक सो जी, आप ठीक हो? बड़े दिन में दर्शन दिए तन्ने तो। ब्याह कर लिया परवीन का, बुलाए भी कोनी। एक बात बताऊं, अचानक एकदम प्रोग्राम बन गया और बस फिर नोए तन्ने बेरा। अगले तो गई थी कुलदीप ताई, मैं भाई कार्ड दिया, ना बाबू मेरे पे टाइम कोनी। प्रिया ने फोन तो करे होगा जी थारे धोरे, कि चोटला ब्याह से। हाँ, करया था प्रिया ने फोन, मेरी तबीयत खराब थी, इब थोड़ी सी ठीक होई सूं दवाई पानी लेके, मैं ले मिल आऊँ सूं जाके। ना, बहुत बढ़िया करया जी, इब आ गए आप, और बोलो बतलाओ दाऊं जी, तो के बेरा थोड़ी बहुत भीड़ भड़ाका में एक आधी बात रह जाए। और हम तो खुश तो जिद्दे हो और आप जिद्दे आओ और। कोई बात नहीं, इब आगी। हाँ। ये बात होगी। एक बात बताऊं, चौधरनी सी है स्वभाव की, आज तो थोड़ी जाना, हाँ, 5 साल हो गए ब्याह ने। ना। इसके मन में कोई पेट पाप तो नहीं। ना, ठीक सै जी। और छोटली किसी काई? ठीक सै, बढ़िया है, दोनों जने जिठानी बढ़िया सै, बाल समझ के काम करे अपने नफरा। बढ़िया है जी, मिलजुल के रहेंगी तो भी बढ़िया सै। ना, प्रिया ही बतेरा काम कर ले सै, और वा भी कर ले सै। कित सै प्रिया? भीतर सै। भीतर है जी, मिल लो। प्रिया, ए प्रिया। उड़े मिल लेगी। चल ठीक सै, उड़े। मैं मिल लूँ जी, ताऊ कर लो बात। ठीक, जाओ। बेटी सो बात बतलाऊं। ना बतलाऊं तो गई, और बोल जरूर एक बार भैया आ रही सै। माँ, देखी तने, मैंने बताई थी तेरे तो फोन पे, यही काम होने लाग रहे हैं इस घर में तो। इबे पहले ये तो बात कर दी इस कांदे, तो आगे बालक ठीक कर हो जाएंगे। फिर जमाए तेरे का तो जगह कोनी इस घर में। माँ, इसी वजह ते इसने या दुमात करी है। ना एक बात बता, कौन बहुआं बहुआं में फर्क करया करे? खाण पीण का हो जा, बोलण चालण का हो जा, ओढ़ण पहरण का भी कर ले। फिर नू कोन्या टूम भी, नू तो कोई ना करे। तो या बात तो कुलदीप तै कर ले ना तू, के कह था? करी थी, उसकी तो बातें न्यारी है, उसने नू ना बेरा घटी बधी के होया करे। वो तो याए बोल्या, टेम गैल होया करे ये चीज। जब माड़ा ब्योंत था तो कम घलगी, इब ठाडा है तो उसको दो चार फालतू घलगी, और छोटना के टेम और ठाडा ब्योंत होगा तो उसको और दो चार फालतू घल जाएंगी। तो गैल गैल एक एक तेरी भी बनवा दे। हाँ, ठाडा ब्योंत हो रहा है तो के दिक्कत सै इनका? बेरा ना माँ, मेरे तो समझ में ना आ रही, के होगा आगे के नहीं। तू जिठानी लागै सै, उसने तो दाब के राख, सासू ते मुसर ना भी सुणै। के दबा के राख लूं माँ, जब सासू मेरे उसकी ले है तो काल नै वा किमे कहण देगी, खामखा अपनी भी बेइज्जती क्यों करवाऊं मैं? तो न्यू चुप रहण तै काम कोनी चालै, ठीक सै ना, इसने दबा के राख छोटी आली ने तो। माँ, इन सब तै किमे ना हो, ना तो फालतू बात आवे। मेरे नू टेंशन हो रही है अक पहले बूढ़ी इतना दुभांत करण लाग गई, आगे तो बेरा नी के करेगी। बेटी, मैं समझ गई तेरी बात, या बूढ़ी क्यों दुभांत कर रही सै। ठीक सै बेटा, तू चिंता ना कर, इब जीवै है तेरी माँ, इस बात का भी समाधान काढूंगी मैं। किसा समाधान माँ? इन बातां का कोई समाधान ना होया करे, आदमी के दिमाग के ऊपर डिपेंड होया करे। और मेरी सासू का दिमाग डिग लिया बस। मैंने कही थी ना साड़ी पहर चल, उड़े सारी बहू साड़ी पहर रही थी, तू भी। ए प्रिया, क्या हो गया बेटी? हैं? क्या हो गया? किमे खुआ के कोनी ल्याई के इसने? गर्मी तो नहीं? घर में भी तीन चार बार उल्टी पड़ी है। बेरा नहीं। बेरा ना, मेरा जी मिचलावै। हाँ, किमे जूस जास प्या ले और प्रिया, गर्मी हो रही बेटा। हाँ, मैं नू कह रही, इसका पानी है ना झिल रहा, पानी पिए वो भी उल्टा गिरा है। बस बेटा, आज पानी पियाऊंगी भीतर और थोड़ा नींबू का बनाऊंगी। चल। उड़े भी किमे ना खाया माँ इसने। ए बेटी। मन्ने तो बांस आवै, मन्ने तो बांस आवै, ये चलत्तर करे। ए बेटी, धन घड़ी, धन भाग मालिक, मेरी सुणी सी सब ने सुणियो। बेटा, खुशी की बात सै। अच्छा? हाँ, आदमी करिए बेटा, इसने ले जी डॉक्टर के पर दिखा लेगी। तो माँ, इब तो थारा बेटा भी कोनी घर अर परवीन भी कोन्या। कोई बात नहीं, तू दिखा ल्या, अपणे के लोवै सै। बस बेटा। अच्छा। ए बेटी, देख मेरी तो मालिक ने खूब सुणी। कोई ना माँ, स्कूटी पे चले जावां हम, हैं? और नींबू पानी ल्या दे बेटा थोड़ा। ठीक है, पहले नींबू पानी बना दे, फिर चले जावां। हाँ, फिर चल जी। ठीक सै, इतना आराम कर। हाँ, आराम कर ले बेटा। हाँ, और काम कुम ना करिए तू, हम आप कर लें, प्रिया कर ले, किमे मैं कर लूंगी। ठीक है। और कोई जी करे ना, वो चीज मांग ली। ठीक है? हाँ, और चिंता ना करे। रुक जा माँ, मन्ने तो आ लेण दे। अरे, मन्ने दिख्या कोनी परवीन। हाँ, आ जा। के बात है? आ जा, आ जा, तन्ने बताऊंगी। बता दे माँ, के बात सै, क्या भाई, टाइम आओगा ना जी, मैं सारी बात बता दूंगी। आ जा तू। फिर इसा कद आओगा वो टाइम? भीतर तो चलेगा। अक तन्ने उरे बता दूं गाल में। तू भी है ना माँ, निरे सस्पेंस राखे। हाँ, निरे राखे सै। तन्ने बेरा सै क्या है? बता दूं। आ जा। चाय बना ले वंशिका। कोनी भाई, वंशिका तो। वंशिका कोनी? हाँ, वो डॉक्टर के जा रही है, उसकी थोड़ी तबीयत खराब हो गई थी। फिर मैं बोली, बेटा, तू ले जा प्रिया। फिर माँ मेरे धोरै फोन करवा देती, मैं आ जाता। अरे, उल्टी पड़न लगी एकदम बस, फिर मखा ले जा, कदे गर्मी गर्मी से दिए, तू भाज ले सड़ दे। अच्छा। हाँ। चलो ठीक, कोड़ बरी गई थी? हो गया होगा घंटा, आण आली सै बस। ठीक सै माँ ले। और भाई भी कोनी था, तू भी कोनी था। फिर वो तो फोन कर देते, मैं खेत में ही था, जानता घणी दूर थोड़ी था। अरे ले जाएगी, मखा इसने के बेरा कोनी, प्रिया ने बोली, मैं ले जाऊंगी माँ। चलो कोई ना, भाभी लेके जा रही है तो। हाँ। गाड़ी गुड़ी लेगी होंगी? स्कूटी पे गई सै। अच्छा। हाँ। ठीक सै ले, भाभी ने स्कूटी चलाणी आवे है, यो भी। और यो कितना सुख सै, जिदे सिखाई जा भाई ये। अब डॉक्टर ठीक सै, फिर मैं बना ल्यूं चा तेरी खातर। बना लिया। क्यों है तो सैन दोनों जनी। थोड़ी फीकी बनाइए। गुड़ की बना दूं तेरी तो। मन्ने बेरा तू चटोरा, तेरे मेल की बनाओगा। ना, मैं गुड़ की बना दूं, कहने लग रहा तेरी। ठीक सै, गुड़ की बना लिया। हाँ तो तेरी बनाऊं गुड़ की, अपनी तो चीनी में ही बनाऊंगा मैं। ठीक सै बेटा, कटोरी में ले आइए। इब के टेम हो गया, पटा चढ़ाण लाग रे। वो तो ठीक सै, हो जा टाइम तो। कड़े जा रही तू? कित्ते ना, डॉक्टर के गई थी। के बात? उसने वंशु ने लेके गई थी, उसको उल्टी पड़े थी काल की और प्रेग्नेंट है वा। अच्छा। तू वैद के फार्म क्यों भर रहा है? क्यों? उसका घर आला है अड़े। हाँ, पर वो घर ने ना था, माँ का चिंता होगी थी, काल की उल्टी पड़े। था अड़े गाम में धक्के खांदा हांडे, चले जाओ आगे ले। बस माँ का तावल होगी थी, फिर कड़े सबर है, पाछे पड़ गई मेरा, तू ले जा, स्कूटी पे ले जा, तो चली गई मैं, उड़े नाटती भी भूंडी लागूं। सही बात है, न्यू कोई चिंता फिकर सा है कोनी। अगला खेत में जा रहा है, रोटी मांगेगा, चाय पानी चाहिए है। पर न्यू ना बाहर घूम आओगी, पानी पतासे खा आओगी, इसका बहाना है, जिब डंक मारे जा। पाणी पतासे तो आज मैं खा आई थी, आज तो तान बैठ गई। काके और का जागरण था, उड़ै जा रहे थे, वो गली में ही आ रहा था। हाँ, बस इतना ही सौदा है। फिर क्या हो गया? तो डॉक्टर के ब्याह में कौन सा टाइम लाग्या? 20 मिनट पूरी लागी है, जाण आण का टाइम देख ल्यो। अच्छा कोन्या लागे। हाँ। दवा लेकर आ रहे हैं, खामखा ना। कोई मैं पड़ोस की बहू ने दिखा ल्याई के, सागी देवराणी है मेरी। जा तू काम कर ले बड़ा। लो, या मैं काट दूंगी, बहुत जोर पड़ रहा है। के काट दे? आ जाओ बाहर ने। तू आंगली काट लेगी अपनी, चल देड़ दे, काटी। आंगली ना, हाथ तक काटनी है। तब्बे तो कहूँ, मोटर चलेगी, कोन्या तने ज्ञान इतना, चली जाड़ दे। जाएगी के? वंशिका, क्या हो गया? यार, क्या बैठी है? मेरा तो पेट बहुत तेज दर्द होने लग रहा है। पेट दर्द होने लग रहा है? फिर तू डॉक्टर के गई थी रे? तो डॉक्टर ने तो बड़े ही दो गोली दी थी बस, उसके बाद कोई दवाई कोनी दी डॉक्टर ने। के बात है, जड़े गांव वाले डॉक्टर के गए होगे? ना, जीजी किते और लेके गई थी, किते दूर लेके गई थी। किते और लेके गई थी? तो अपने गांव का डॉक्टर बढ़िया दवाई देने लाग रहा, तो अब भाभी बाहर क्यों लेगी तने? पता ना, मेरा तो पेट है बहुत तेज दर्द होने लग रही है। घणी तकलीफ हो रही है के? भयंकर वाली दर्द होने लग रही है। चल खड़ी हो, मैं लेके चलूंगा तने यार। खड़ी हो। किमे उल्टा सीधा तो नहीं खा लिया था? कुछ भी कोनी खाया। चल। अरे कित जाओ सो? ये पर डॉक्टर के लेके जाऊं इसने, इसका पेट में दर्द हो रहा है। मन्ने दवाई मंगवा राखी सै और मैं भात पे धरड़ी दवाई कोन दुआऊं। माँ, किसी बात करन लाग रही, इसका पेट में करड़ा दर्द हो रहा है, तन्ने मैं घर की दवाई भावे है। भाई मैं घर नहीं दे दूं, काढ़ा कुढ़ा और मैं बाहर ना जान दूं, ठीक है? डॉक्टर के बेरा किसी दवाई देंगे। माँ, किसी बात करन लाग रही है, एमबीबीएस करके डॉक्टर बैठे हैं, न्यू ना कोई झोला छाप सै। अच्छा, तू मन्ने ज्ञान ना बांटे, ठीक सै, मैं आप दे दूंगी दवाई, भीतर हो ले तम। माँ, तू मान भी लिया कर किसे की। मान राखी सै, चाय बनाऊंगी मैं, चल तुलसा गेर के ने। ठीक सै, मैं तो खेत में जाके आऊँ। चल जा। तन्ने ना माननी किसे की भी। तेरी मान लूं मैं। देख भगवान ने के करी, 3 महीने की गड़बड़ होगी और मैं तो माची माची हांडू थी, सारी आग ल्याऊं थी और मेरे गेली भगवान पड़ गया। नू ना करे स्याणी, देख, चाह तो सबको होया करे। बड़ली बहू कै किमे आस थी कोनी, भगवान ने इस दिखाई थी थोड़ी ही। अब उसकी मर्जी आगे किसका जोर चल रहा है, नू बता। और स्याणी, एक बात बताऊं तन्ने, नू को यार, पेड़ हो ने तो फल फूल तो फेर देगा भगवान, चिंता करन की बात कोनी, कोई बात नहीं, जो म्हारे नसीब में लिख रखा ना, वो ही मिलेगा। ना, मेरे तो सरू का फल था, भगवान पूरा दे दे रे। और बहू ने ले जाऊं रे आंगनबाड़ी में, नाम लिखवाऊं रे, उसका नाम का राशन मिले रे। अग सरकार ते नाम चढ़े रे। कोई बात नहीं, ये माड़ा मन ना करे, ये बहू ने संभाल, ताता सिला दे इसने बेचारी ने। सुन गई? रोणे धोणे तो किम्मे कोनी हो, कितनी रो लेगी, इन आंख्यां ना और फुड़वा लेगी। फिर कही डॉक्टर के ले चल, मेरी आंख दिखा ल्या। मेरे गेल पड़ गया भगवान, सबका बहुआं का हो रे इस पहली पोत में। दुख सुख ला राखे भगवान ने गेली, के बेरा किसके कर्म में के लिख राख्या है, यो बेरा किसे ने। और कोई बात नहीं, इब नहीं तो आगे सही। फिर क्या हो गया माँ, इतना दुख क्यां तै मना रही है? जब डॉक्टर के ले जाओ ना, तब तो ले जाना ना थी। पर 70 रुपए कही, बाबू का पेट में दर्द हो रहा है, डॉक्टर के ले जाने थे, गेट में तो उल्टा बुढ़ा ले। मन्ने के नू बेरा था बेटा, ये दिक्कत हो जाएगी। मैं कहा ताता सीला दे दूंगी, दूध में घी दिया कर। तो आजकल वह टाइम कोन्या माँ, ताता सीले तै काम चल जाए। वो तारले टाइम गए, सुन गई मेरी बात। और इसी दाई कोनी तू, आजकल डॉक्टर देख के बताओ के तकलीफ सै, के बेरा के गड़बड़ थी बहू के, और तन्ने जाण कोन दी। अरे तू न्यू करेगी तो उसने कौन संभालेगा? और का अपनी आँख खोलेगी, भीतर चली जा। जाऊं। और रोइए ना उसके तो है। ना, कोन रोऊं। कौन समझावा बाबू ने? भाई। मानना था आपने, ये तेज में वो आई जाएगी। कोई बात ना, तू भी चिंता ना करे। ठीक सै, तम दोनों ठीक रह जाओगे तो भगवान और मौका देगा भाई। ठीक है बाबू, ये चिंता करनी है, ये तो भगवान ने जो करनी थी वो कर दी। इब न्यू टेंशन में रह जाएंगे। अरे, सब ने चाह होया करे भाई पोता पोती का, किसका जी कोनी करे, लेकिन हाथ में थोड़ी ये चीज, ये तो भगवान मालिक सै भाई। वो जिस दिन करेगा, जिस दिन, उस दिन भाई कोई घर में बालक होगा। प्रिया दीदी। हाँ? सुनो, मेरा पिछली बार जो उल्टी उल्टी कोनी हुई थी, मन्ने फिर तो उसा लागण लग रहा है। अच्छा, फिर तूने टेस्ट करा? ना, करे तो कोनी तो। पागल, टेस्ट करके देख ले। चल तो एक काम कर तू, मैं तन्ने डॉक्टर के लेके चलूँ, पर हाँ, माँ तै ना बताइए, क्योंकि तन्ने बेरा है ना, पिछली बार भी माँ ने वे काढ़े कूढ़े प्या दिए, जां की वजह तै गड़बड़ होई है। ज्ञान तो सै कोन्या, वही पिछली आपकी पुराणी सोच राखणी। तो तू डॉक्टर कै चाल, अल्ट्रासाउंड करवा दूँ तेरा, और दवाई पाणी दुआ दूँ, फेर बता द्यांगे बाद में और 2-4 महीने पीछे। कदे रोले करे फिर माँ। ओहो, क्यों रोले करेगी? क्यां तै तो मैं नू कहण लाग री, बेरा ही ना पटण द्यां पी। तो और जब माँ ने बेरा पट गया तो डॉक्टर कै जाण भी कोन देगी। अबे ब्याह के टाइम पे उसा शरीर ना रह रहा जो काढ़े कूढ़े पी के ठीक हो जाए। डॉक्टर की सलाह लेणी जरूरी है, इतना तन्ने बेरा है। चलां फिर आपां, मेरे दर्द हो रहा है पेट में भी। अच्छा, फिर इब्बे तो माँ है घर नै, इब्बे जावांगे तो बेरा पटेगा। शाम नै माँ जावेगी किते, फिर ले चलूंगी तन्ने चुपके से, चिंता ना करे। ठीक है दीदी, ठीक सै। बता दियो आपने। और तू काम ना करे, आराम कर ले, हैं? ठीक है। ठीक सै। कदे माँ पहला तो घर ना आ रही हो, जा रही हो ना, बूझे तो नू कह दिए बाजार में गए थे माँ, किमे सामान लेणा था। ठीक सै? फाइल तो धर लो संभाल के। तू सीधी ऊपर चली जा। माँ, शुक्र तो इस बात का लगा कि उसने मेरे तै बताई सब तै पहले। जब मेरे तै ना बतावै तो मन्ने कुकर बेरा लागै, नू बता। अर फिर इबकी बार तो परवीन भी घर नै था, बाबू भी घर नै था, यही लेके जावैं डॉक्टर कै, मेरा कड़ै मौका लागै था। माँ, फिर के हो गया, तू ना गई तो? मैंने जांदे डॉक्टर तै इशारा कर दिया था, मखा वो ये पिछला काम करना है, इसी गोली दे दी, एक बालक सांझ पहले खराब हो ले। और इबकी बार भी उसने जांदे गोली दे दी अल्ट्रासाउंड करके, सांझ ताईं खुशखबरी भी आ लेगी। माँ, पाँच-सात बार नू गोली दवा दूंगी ना, आपे ही बालक कोनी होंगे फिर। और वो भी तू एक वो पंडित बतावै थी ना, वो किमे डोरा डबका करे है, तू कहती फिर बालक होवे ना आगे, वो करवा देना है। माँ, माँ, सुणो के? इसका क्या हो गया इब इतनी देर में? माँ! क्या हो गया इब? माँ, माँ, मैंने इसकी और इसकी माँ की सारी बात सुन ली। ये फोन पर बात कर रहे थे कि मम्मी, मैंने इस बार भी उसी दवाई दुआ दी। क्या किसी बावली बात करे बेटा? माँ, तेरी सुई पे मैंने इसकी और इसकी माँ की सारी बात सुन के बात सुनी वंशु, पागल हो रही है के? कुछ भी मतलब। पागल तो आप हो रहे हो, आपने दोबारा मेरे ते दवाई दुआई। दोबारा? दोबारा मतलब मेरे दिक्कत हो रही थी पहले वाली, तो मैं दीदी ने लेके गई कि दीदी मेरे न्यू न्यू दिक्कत हो रही है, तो दीदी न्यू बोली कि तू मम्मी आगे जिक्रा ना करिए। हैं? पर नाटगी दीदी। कोनी बताई बेटा कदे भी। मम्मी, दीदी मन्ने नाटगी के पहले की ढाल मम्मी काढ़ा कूढ़ा प्या देगी, तेरा बालक कोनी होगा। हाँ, तो गलत के कही? पिछली बार भी माँ ने काढ़ा पिला दिया था, जां की वजह से दिक्कत हुई, तो मैं लेगी डॉक्टर कै, बुरा कर दिया के मैंने किमे? पहले भी गोली दी थी डॉक्टर ने दो, उससे मेरे गड़बड़ हुई थी, आज भी वही दो गोली दी है उस डॉक्टर ने। कुलदीप, ये सुनो भाई, मैं यो। एक मिनट बाबू। सच और झूठ क्यों था? पागल होगी के तू? माँ, मैं सही कहूँ। हैं? या नू कहना सुनिए बात कर दी। मतलब उसकी बात सुन के तमने हाथ ठा दिया, मैं भी तो किमे कहण लाग रही हूँ। अरे या के कहण लाग रही है? पाछली बार भी तू ही लेगी थी, अर इब तू ही लेगी है। और मैं अपनी मर्जी तै कोन लेगी, माँ ने भेजी थी मैं। मैं अपनी मर्जी तै लेगी थी के? अरे इब क्या? ये भी इसने खुद कही थी आके कि मन्ने डॉक्टर कै ले चाल, और मन्ने सुपने आ गया प्रेग्नेंट है। भाई, भाभी सही कहवै है, इसका बहम हो रहा होगा। गांव वाले डॉक्टर कै लेके जावै है, इसी कोई बात होंदी तो बतावै नहीं हो के? दीदी, मन्ने गांव वाले डॉक्टर कै कोन लेके गई, शहर वाले कै लेके गई थी। पिछली बार तो इनकी मम्मी भी आ रही थी उड़ै। हाँ, तो मम्मी कै भी दिक्कत थी जब भी आ रही थी, मम्मी पागल है के नहीं? और फिर गांव वाले डॉक्टर धोरै क्या इलाज है? झोला छाप डॉक्टर वो। ज्यादा ना बोलै, तू सच्ची बात ना बता चुपचाप। कि मैं आखिरी बार पूछूं बस। पर मैं झूठ कोन बोल रही, मैं सही। पागल समझे है के? चुपचाप बता दे। ये सारी बात बताई है ना, नुक्कड़ की नु पाऊंगी। तू झूठ बोलने लग रही है, तो चेहरे ते बेरा पाटा है। हाँ, बोली मन्ने झूठ, और सच यो ही है जो या कहण लाग रही है। और यो सब करण ताईं भी मेरी ती माँ ने मजबूर करया, ना मैं कदे ना ठाती इसा कदम। जब तै या ब्याही आई है ना, माँ म्हारे दोनों के बीच में दुबात करण लाग रही है। पूछो माँ तै, क्यों करया माँ ने इसा? के दुबात करी मन्ने? बहुत बोलै सै। मन्ने तो इसी या अर इसी तू, मेरे छड़े मारण लाग रही। बात की तो छोड़ माँ, दुबात तो तन्ने ब्याह में कर दी थी। क्यों माँ, मैं ऊपर तै पड़ी थी के, भाज के आई थी इस घर में? तन्ने इसकै तो इतनी टूम फालतू चढ़ा दी, और मेरे ती ना बना के दी तन्ने। के कही थी मैं तेरे तै? तन्ने कही थी ना तेरे बात, और मन्ने के कही थी? टाइम टाइम की बात है। उस टाइम व्यवस्था इसी बना दी, इब ठीक व्यवस्था से दो फालतू को लगी। फिर क्या हो गया तो? इब ठीक व्यवस्था ना, तो मेरी भी और दो फालतू बना दे और ब्याह में। न्यारे होंगे तो बराबर मिल जाएगी। और टूमां खातर इसका बालक कोनी होने देगी। सिर्फ टूमां की बात कोना। तो? उसके बाद भी माँ ने मेरी हर जगह कदर घटाई, कित्ते बूझ ना करी, बाहर आण जाण में भी, लोगां आगे भी, रिश्तेदारां में भी ले जाण में भी, सिर्फ इस ने आगे रखा करती। क्यों? मैं बहू कोना इस घर की? अगर मेरा बालक ना होए तो मन्ने नू तोड़ के रखेगी? अरे तुम छोटे छोटे जीवां का के कसूर था? इसा बैर था तो माँ ने जहर दे द्यां, अर हमने सारां ने दे द्यां, तू एकली रवां, पूरी चौधर रवां तेरी, डूब के मर जाएगी ते पानी पाओ तो। भाई, इस बोड़िया की एकली गलती कोनी, गलती इसकी भी सै। अर इस ताईं समझाया था मन्नै, दोनों बहुआं नै बराबर राखिए, लेकिन या लुगाई, या घर नै बसण कोन दे, उजाड़ के छोड़ेगी। सही कहा भाई बाबू, एकली भाभी की गलती ना है, माँ नै भी सोचणी चाहिए थी। पर तो क्या सोचनी चाहिए, हो जा रहा थोड़ा बहुत है, नू नू ना। अरे भाभी। सारे काम हो करा मैं, इसका मतलब यो थोड़ी है जहर देगी। बालक इसका हो, चाहे तेरा हो, आवै तो इस परिवार में ही थी खुशी। अर हम तो पहला ही सोच रहे थे, अगर यो पहला बालक होगा ना, ये भाभी की झोली में घाल जाएंगे। कोई ना भाई, मेरे तै गलती होगी, मैं माफी मांगू। ये मांगी जा माफी, के है तेरी माफी में? कोई ना बाबू, इबी भी टाइम पै अक्कल लाग गई। या माफी भी ना मांगे। माँ, माफ कर दे मन्नै। वंशु, तेरे तै तो मैं माफी भी ना मांग सकती, तेरी गैल तो मन्नै इतना गलत कर रख्या है। पर हो सके ना बेबे, मन्नै माफ कर दिए। अर मैं तो भगवान तै यही प्रार्थना करूंगी कि भगवान तेरी तावली झोली भरे। बस बाबू, तू हाथ ना जोड़े, म्हारे तै बड्डी सै। कोई ना, ये अकल आगी तो बड़ी बात सै। माफ कर दे बेटा। मिलजुल के रहो, ठीक सै? दे माफी, कोई बात नहीं। मिलजुल के तो भाई जब रहांगे, छोटे नै और ब्याह ल्यो बाबू इबे। भाई, टाइम घड़ी आओगा ना, जब सारे काम हो जाएंगे। सुन गया मेरी बात? ये तो साले बेटा, करण लाग रही है, इसकी कसर कोई दिक्कत ना माने, भगवान आगे और फल देगा। ठीक सै, ये आड़े खड़े रहोगे कि भीतर भी चालोगे? चलो।